सुनो, स्वास्थ्य विभाग से जानकारी मिले हे कि गांव के तीर तीर में एवं तालाब के तीर तीर में गंदगी करना, गंदगी मतलब चीची, वो करना सख्त मना है। और जो कोई आदमी वो करते पकड़ा गया, उनको 1001 रुपया जुर्माना है। और जोन आदमी देख कर बताएगा, उनको 51 रुपये का पुरस्कार रखा गया है, है, है। लत बरसात पुरथे दादा, का करबे दादा, कोटवारी करबे त अबड़ दुख, फेर गली घूमे बर अबड़ सुख। चल, ए पारा होगे, ओ पारा निकलबो। वाह रे टूरा, हांका डाले खतम नहीं होय, रबले रोड तीर में अमर गे बेईमान। तोला थोड़ा बहुत साफ सफाई के बारे में ध्यान नहीं रुल्लू? हमर देश के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय बहरत हे साय साय। काबर? हमर गांव ले एक कदम स्वच्छता कोति ले चलना हे। अई लंगोड़वा ला, एकर दाई बाप मन अक्कल नहीं सको। एला देव का रे रोगहा ला। वाह, त ये टूरा ल मैं काबर मानहूं? 51 मोर पक जही त का घाटा हे? हल्का से देखना भर तो हे। हटा न छोड़, ए पर बैठ, हिसाब से देख ले। दादा रे, माँ कसम, जगह न का बुआ न का हे वो। एकदम बम हे, थोड़ा बहुत नहीं कम, टोटल बम। मैं तई टूरा किथों गा, बबा जात के संगवारी बबा जात होथे, माईलोगन के संगवारी माईलोगन होथे। त तोला बाहिर बट्टा जाय ल भइसोही, नानकुन गुड्डू नहीं मिलिस रे रोगहा। काबर ए टूरी सन कहाँ जात होबे रे बेईमान? ए रोगे हो का हमारा देह का? वाह, 51 दून 102। ऑलरेडी मोर पकत त टेंशन कार पालो। मोला का करे बर? जोन करही एमन, हमला देखना भर तो। ए पर बैठ, हिसाब से देख रहे हैं। अरे यार, कितना समय होगे ममता और सीमा के, अभी तक राधिका ला बुला के नहीं आए। कैसे करूँ ये जगह में के झन? ऐसे करथों ना, थोड़ा सा इंतजार कर लेथों, फिर अकेले ही कॉलेज चले जाहूँ। हीरो, हट! कहाँ जात हे ते भैंसी हरे? वही, वही, वहाँ रे बलही गाय। तोर ओर ओर करे के मैं टेम्पम दूँ, मैं बतात हूँ। हीरो, वही, वही दे, हट! दीवाना राधे का, दीवाना राधे का, बंसी वाले श्याम मुरलिया गिदिंग गिदिंग रे। ओ हो हो, जइसने पेरा कुटी मला खा हे वो, वइसने लद लद ले कुढ़ो हे बैरी मन। ते हाँसस वो फूफू, काली ही करा चौक के बात हे, गोबर ला बीनत रहे, ओ परोसिन डोकरी का कहा, ओ गोबर ला झन बीनबे रे हरी, जनम नौकर मनसे के गोबर, तइसे ओला खिचरी बनाही तो किही हे। चल हमर घर सरपंच दाई केहे हे, गोबर ला बीन देबे रे हरी, अउ खेत डहर ला देख के आ जाबे बेटा, धान में बीमारी लगे होही दवई ल छींच देबे केहे। पहिली खेत के काम, ओकर बाद गोबर बीने के काम। चल, चल। अरे बाप रे, तब ये टुरी काबर खेत के मेड़ में खड़े होही जी? अरे भाई, पढ़े लिखे ला जात होही, त सोझ बाय जाना चाहिए। लेकिन ये टुरी काकर घर के, देख लेथों। हत रे दो के ही नहीं तो, मैं काकर घर के टुरी कथों, ये तो हमरे घर के टुरी हरे। आहा, एकर आघू बले जाहूं तो मोला जान डारही, गोठियाय ल भुला जाही। नहीं जाओ, मोला दूसरा रास्ता बल जाना चाहिए। वाह रे प्रेम चोपड़ा, अइसे बीच रास्ता म खड़े हे जान दे, मैं जान रे, ए टूरा के संगी साथी मन बहिर बट्टा गे होही, तेले ए टूरा ह अगोरत हे। लेकिन ये टूरा काकर घर के, यहू ल देख लेथों। हत रे दो कहानी ही तो, मैं ह काकर घर के टूरा हे कथों, परलोखिया घुरऊ टूरा हे। हमला का करना हे? ए डहान ला देखबे ते टूरी, ए डहान ला देखबे ते टूरा, मोला समझ आगे पूरा पूरा। काबर पहिने स्पेशल कपड़ा हे, मोला लगथे कुछ तो लफड़ा हे। चलो अपन आँखी ला सेक लेथन, मेड़ के ओधा म लुका के देख लेथन। अरे, तहू मन जाथो का जी पंचायत घर? अरे रुक जाओ भैया हो, का यार मोर दोस्त आने वाला है, फिर सब झन चल देबो, 5 मिनट तो रुक जाओ यार। ये टूरा मोही ल कथे का वो? अरे, मैं तो सोचत रहे हूँ, ये जगह मैं अकेली खड़े हूँ करके, लेकिन मोला लगथे ये पेड़ के नीचे ना जरूर कोई बैठ के बात करत हे। चल के देख लेना चाहिए आखिर हरे कोन तेला। यहाँ तो महूँ खड़े हूँ। हमू खड़े हन। अरे, ये तो वही लड़का हरे, जेला मैं घर में प्यार से चाय पिलाए रहे हूँ। वाह, आ मैं ह तो कुर्सी दे रहे हूँ। किरण, एकर जैसे लड़का तोला खोजे में नहीं मिले किरण, नहीं मिले। भगवान कसम, मैं चैलेंज कर देथों, ते दूसरा खोज के तो बता। क्यों ना एला अपन प्रेम जाल में फंसा लेथों, अउ अपन जिंदगी संवार लेथों, लेकिन बोलों ते बोलों कैसे? अरे, 1 किलो कुकरी के 2 किलो झोर, भगवान कसम टूरी, एक हाथ तो रोगहा बोल। मैं गेंव बाजार, उहाँ लानेंव पापड़, माँ कसम टूरी लगाने का झापड़। अरे हाँ, बाबूजी बताए रहिसे, पंचायत में सचिव हे करके, एक बार आवाज लगा के देख लेथों। देख ले। सचिव जी। सचिव जी? अरे यार, ये जगह में तो मोला कोई भी नजर नहीं आवत हे, पर ये तो मोला कोई लड़की के आवाज जैसे लगथे यार। अरे, ओहा कोई लड़की के आवाज नो हे रे, ओहा परेतिन के आवाज हे। ओ, ये जगह में कोई भी नजर नहीं आवत हे। बात समझ में आगे संगवारी हो। ओ का हे ना, मैं शाम के टीवी देखत देखत सो गे रहेंव। लगथे वो सरपंच और सचिव वाले नाटक अभी तक कान में गूंजत हे लगथे। अरे, टीवी देखने से आँख खराब होता है, इनके जैसे लड़की लड़का देखने से मेरा दिमाग खराब होता है। तुम ये जगह रेंगहू के तुमला हुदरहूँ रे रोगही रोगहा हो। चार दिन के चांदनी, फिर अंधियारी रात। पहली मोबाइल में तो रिचार्ज करा ले रे टूरी, फिर करबे मुलाकात। ओहो, कितना प्यार से आवाज लगाए हों, त का बोलथे, टीवी के आवाज कान में गूंजत हे करके। दोबारा आवाज लगा के देख लेथों। देख ले। सचिव जी। अरे, ते हरस? हाँ जी, मैं हरों। ओ, तो वो तक देर ले बार बार आवाज लगात रहिस, शायद वो ते हरस ना? हाँ जी, मैं हरों। एह नो हे रे, एह नो हे, ए तो डोकरी हरे। अरे यार, आखिर मोला बार बार कोन बुलाथे करके मैं एती ओती ला देखत रहेंव। खैर, कोई बात नहीं दोस्त। अच्छा, ये बता। हाँ जी। ते मोला बार बार बुलात काबर रहेस जी? अरे हाँ, बुला तो डरे हूँ, लेकिन बोलों का? अरे चदर बदर बोल ना, सब चल जाही। अरे जैसने पाव वैसने बोल। वैसे सचिव जी। हाँ जी। आप मन के शुभ नाम का हे? अच्छा, त मोर नाम जानना चाहत हस? हाँ जी, बताओ ना। कोई बात नहीं भाई। अरे, जब दो अजनबी पहली बार मिले तो एक दूसर के परिचय होना जरूरी हे। बिल्कुल जरूरी। कोई बात नहीं, ए लड़की ला मैं अपन नाम बता ही देथों। बता दे, तोर अशुभ नाम ला बता। बता रे, बता रे। सुन ना। हाँ जी। ते मोर नाम जानना चाहत हस? हाँ जी, बताओ ना। वैसे तो मोर नाम रवि हे, रवि। अरे वाह, कितना सुंदर नाम रखे घर माँ बाबूजी मन हा, रवि। हाँ, हमर नाम हमला बहुत सुंदर लगथे। हाँ। अउ ये सब वो सुनने वाले भी बहुत सुंदर लगथे। हाँ, रवि जी। अउ हमू ला अच्छा लगथे। मोला बेकार लगथे। इतना छोटे से नाम यार, रवि, ठिकाना नहीं परे। हट। लेकिन यार, मोला तो लड़की के बारे में हर बात के जानकारी हे। एकर नाम का हे, ए काकर लड़की, कहाँ आथे, कहाँ जाथे, मोला सारी बात के बारे में जानकारी हे। पर लड़की सोचही, लड़का इतना अनाड़ी हे, मोर नाम भी नहीं पूछे समझही। अरे नहीं बाबा नहीं, मैं भी एकर नाम पूछ ही लेथों। पूछ ले, नी टूरी का समझही। ये दाई, ये टूरा ल बने होही काहत रहेंव दई, निचट लेड़गट ढंग के तइसे कहा। सुन ना। हाँ जी। मेहर तो अपन नाम बताहूँ। हाँ। अउ ते मोला अपन नाम नहीं बतास। अच्छा, मोर नाम जानना हे रवि जी? हाँ। वैसे तो मोर नाम किरण हे, किरण। अरे वाह, इतनी सुंदर, इतनी सुंदर, बहुत प्यारी लगथे तोर नाम किरण। सच में? ये टूरा के नाम हे रवि, ये टूरी के नाम हे किरण। एमला धर के कते रह तीरन। ओ मला गड्ढा डहन तीरन। वैसे रवि जी। हाँ जी। अभी आप मन हा कहाँ जात हो? मैं तो पंचायत जात हों किरण। पंचायत जात हो? हाँ, हाँ। ओ का हे ना, हाँ। आज पंचायत में ग्राम सभा के मीटिंग रखे हे किरण। ऐसे का? तो मैं वहीं जात हों जी। तो वहाँ जाके आप मन हा का करथो? हाँ, पंचायत में जाके वो गाय बैला के चीची बीनथे। से दवाई देती तो। अरे यार, पढ़े लिखे लड़की हरे भाई, जब ग्राम सभा में सचिव हर जाथे और का काम करथे, ओला भी जानकारी नहीं हे। अता बता दी रे सेठ बेईमान। कोई बात नहीं, एला कुछ कुछ जानकारी दे के कोशिश करथंव। ए किरण। हाँ रवि जी। तोला कुछ भी पता नहीं हे जी? अरे नहीं, बताओ ना। चल कोई बात नहीं, मैं तोला कुछ कुछ बताए के कोशिश करत हंव। ठीक हे। वैसे बात ये हे किरण। हाँ। अभी हमर जो भारत सरकार हे ना, हाँ, हाँ। वो हर नवा नवा एक ले से एक योजना निकाले हे। योजना? हाँ भाई, लेकिन आज मैं तोला एक ठन योजना के बारे में बताहूँ। बताओ ना रवि जी। और वो योजना के नाम हे हाँ। प्रधानमंत्री आवास योजना। अरे वाह, ये तो बहुत सुंदर योजना लगत हे रवि जी। हाँ, और जोन भी गरीब आदमी हे ना, हाँ। ये योजना के लाभ लेना चाहथे, हाँ, हाँ। वो पंचायत में जाके प्रस्ताव पारित करथे। ऐसे का? हाँ, हाँ, और वो प्रस्ताव ला ना मैं लिखा पढ़ी करके ऊपर अधिकारी तक भी देथों भाई। अच्छा। हाँ, और छोटे मोटे जोन आवेदन रथे ना किरण, हाँ रवि जी। यार ओला तो मैं खुद ही पास कर लेथों। तो ये सब हे आपके काम? हाँ, हाँ, मोर काम बहुत सारा हे किरण, हाँ। पर आज मैं केवल एक ठन के बारे में बताहूँ जी। रवि जी, हाँ। वैसे एक ठन छोटे से प्रस्ताव मोरो हे, पास कर लूहू का? अरे वाह, ये तो बहुत सुंदर विचार हे किरण, पर मोला ये तो बता जी, हाँ। आखिर ते कौन सी योजना के अंतर्गत प्रस्ताव बनाए हस भाई? अरे हाँ, 2 मिनट रुको, रुको रवि जी, मैं अभी बना के देत हूँ। चल ठीक हे। ते भैंसी खोली बनवाबे टूरी, भैंसी खोली। काबर तुंहर पांच छह ठन भैंसी मन पीला दे हे, जगह कम पड़त हे। गौठान वाला ल घर लिखबे वो, लिख, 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 डॉट पेन से क्यों लिखती हो, स्याही पेन से लिख, प्यार करना जानती हो तो पहले चूल्हा फूंकना तो सीख। रवि जी। हाँ जी। ये लो मोर प्रस्ताव। ये तोर प्रस्ताव बन गे? हाँ जी, बन गे। अरे यार, जरा ये प्रस्ताव ला मोला अभिलेख पढ़ना चाहिए दोस्त। आखिर ये कौन सी योजना के अंतर्गत बना के दे हे, तब कहीं जाके लड़की ले मैं कुछ जवाब दे सकथों। पहले देख लेथों, आखिर में लिखे का हे। हल्का से महूँ ल देखन दे। हमू देख लेथन। ओ। I love you. मरना हे दादा, ये तो दूसरा योजना नो हे दादा, दिल के दौरा के योजना हे। अउ का लिखाय किथे? I love you. हे भगवान, ये लड़की ला तो मैं अभी तक सीधी साधी और भोली भाली समझत रहेंव, लेकिन नहीं दोस्त, ये तो अपन दिल की योजना के तहत प्रस्ताव बना के दे हे। ये में लिखे हे, I love you Ravi, मैं तुमसे प्यार करती। करो ना दादा, हमर बाप के का जाही ना गा। कोई बात नहीं। ए किरण। हाँ रवि जी। अरे यार, ये तोर प्रस्ताव तो बहुत सुंदर हे जी। सच में? हाँ। तो ये मोर प्रस्ताव ला पास कर लूहू ना? हो जाही, ऑर्डर आगे, 2 मिनट दम धर। ए किरण। हाँ। अइसन प्रस्ताव ला तो आजकल हमर भारत सरकार बड़ जल्दी पास कर लेथे। सच में रवि? वाह, पाँच छह ठन एडवांस में पड़े रथे। अगर तोला प्रस्ताव पास करना हे ना, हाँ। तो जा, मोर अलावा कोई और सचिव से मदद ले लेबे। काबर कि जेन ते बात देहेस ना, ये मोर से नहीं हो सके किरण, इसलिए ये तोर प्रस्ताव ला तोर हाथ में रख ले। मोला पंचायत जाबर लेट होथे, जाना जल्दी हे। रवि जी। अरे सितार गुटखा झन खाव, कैंसर होथे, राधा सौंफ खाव। एकर काबर मरत थोरे रोगही रोगहा हो, तरिया पार में नी जाव। रवि जी, अगर ये मोर प्रस्ताव ला पास कर लेबे ना, तो तोर जिंदगी में खुशियाँ ही खुशियाँ आ जाही रवि जी, खुशियाँ ही खुशियाँ। ए किरण, ये खुशी से मोला कोई मतलब नहीं हे। अगर तोला चाहिए तो जा संसार में कहीं भी ढूंढ ले, लेकिन अइसन मोला मत बोले कर। और सुन, जेन काबिल ते मोला समझत हस ना, मैं वो किसम के लड़का नहीं हों किरण। हाँ? एकदम डरपोकना हे रोगहा हा। खुरखुरहा हे टुरा। यही कारण कहत हों कि अगर तोला स्कूल कॉलेज जाना हे तो जा सकथस, मोला भी पंचायत जाय बर बहुत लेट हो चुके हे किरण जी, मोला बार बार परेशान मत कर, मोला जाना जल्दी हे। सुन लो रवि जी, जिया बिन देह नदी बिन वारी, जैसे नाथ पुरुष बिन नारी। रवि जी, जैसे इस संसार में एक पुरुष नारी के बिना अधूरा हे, वैसे ही एक नारी पुरुष के बिना अधूरा हे। रवि जी, ये मोर प्रस्ताव ला पास कर लेना। वाह रे सती नारी, ये दाई, हे माते, आज्ञा दो, हम कार्य पूर्ण करेंगे माँ। अइसे हुदरहूँ फट ले मरबे रे बिलई। हे प्रभु, हे हरि राम प्रेमानंदम, क्या हुआ? वाह किरण वाह, तोर बात ला सुनथों त मोला बहुत हंसी आथे जी। और पता ये भी चलथे कि ते तो बड़ा खूब पढ़े लिखे लड़की हस। काबर कि तोला तो बड़ी बड़ी ग्रंथ के बारे में ही जानकारी हे, लेकिन एक ठन बात ला ते भुला गेस किरण। हाँ किरण हाँ, अरे रामायण में ये भी लिखे हे कि पर नारी पैरी छुरी, मत लगाओ अंग, रावण के 10 सिर कटे पर नारी के संग। यहाँ तो लंका कांड पहुंच गे रे, चलन दे, चलन दे। महाप्रतापी राजा रावण, जे दूसर के नारी ला हर के लेगे ना, वोकरेच खातिर बर ओकर 10 ठन जो सिर रिहिस, वो कटा गे। अब मैं तो एक सिर वाला हूँ, मोर का हाल बना के छोड़बे ते। त ते ओ रावण थोरे अस रे, ते तो हमर सोरली के गाड़ा रावण अस। रवि जी, एक बार मोर प्रस्ताव ला पास कर ले ना। ए किरण, मैं तोला आखिरी बार कहत हूँ, ते मोला बार-बार परेशान मत कर। अउ ते जो सोचत हस, वो कभी नहीं हो सके किरण। रवि जी। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटथे परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटथे परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटथे परान। का मोहनी दिखाई गा, का जादू से चलाई गा, का मोहनी दिखाई गा, का जादू से चलाई गा। लागी गई गोरी गोरी बात, ए दीवाना छूटथे परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटथे परान। बस किरण बस, चाहे ते लाख उपाय कर ले, लेकिन ये तोर बात में कभू नहीं आंव किरण, कभू नहीं आंव मैं। अच्छा रवि जी, ते मोर बात में नहीं आंव कथस, तेकर खड़े खड़े का ते मोर तमाशा देखत हस। चल। अरे चांदनी चौक का फुहारा ना होता तो इंडिया गेट का नजारा ना होता, फैशन ने लड़कियों को बिगाड़ा ना होता तो इंडिया का कोई लड़का आवारा ना होता। चलन दे, हमर का जाही। हर गीत की साज होती है, हर बात की राज होती है। अरे बदनाम से मत डर्रा रे टुरा, क्योंकि उगता चांद में भी तो दाग होती है। लगे रहो। वाह किरण वाह, अरे कतका सुंदर पढ़थस लिखथस, लेकिन न जाने तोर दिमाग में का हे, मोला समझ नहीं आय। अरे तो पथरा के मूर्ति जैसे सज के बैठ गे रस्ता में। अहिल्या नारी, तार ले गोलू, तार ले रे। ए किरण। हाँ रवि जी। अरे यार, ये पुस्तक कॉपी पढ़े लिखे के होथे, एला कोनो मेर फेंके नहीं जाए। कम से कम एकर इज्जत सम्मान ला रखना तो सीख। रवि जी, ये मोर प्रस्ताव ला पास कर लेबे ना? हो जाही, आर्डर आगे, 2 मिनट दम धर। अच्छा, तो अब मोला धीरे धीरे समझ में आवत हे। हाँ, अभी तोला फुल समझ आही रे। अब सब ला समझबे रे। जो बात ए लड़की बोलत हे, काबर? काबर कि ए हरे सरपंच के लड़की। अब एक दिन ओ सरपंच हर मोर बाबूजी ला पंचायत घर से धक्का मार के निकाल दे रहिस। अरे यार, वो दिन तो ते अपन आप में कसम खाए रहिस रवि कि ए बेइज्जती के बदला लेके दिखाहूं करके। आज मौका हे रवि, फंसा ले चिड़िया ला अपन जाल में अउ भूंज काट के खा ले। अपन सपना पूरा कर ले। लेकिन हाँ संगवारी हो, कै लड़की मोला सारा जीवन भर साथ दे सकथे? पता कर लेथों यार। अरे प्यार करने की अपनी एक रीत है, प्यार का दूसरा नाम ही तो प्रीत है, इसलिए ट्राई मारो हर लड़की पर, क्योंकि हार के आगे ही तो जीत है। जा रे गोलू, जा बेटा, लगे रहा। ए किरण। हाँ रवि जी। अरे सुन ना। का होगे? अरे, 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 ये तोर प्रस्ताव ला पास कर लुहूँ। सच में? लेकिन एक शर्त में किरण। ओहो, कौन सी शर्त रवि जी, जल्दी बता ना। जब ये तोर प्रस्ताव पास हो जाही ना, हाँ। त तोला वो प्रस्ताव ला सारी उम्र भर निभाए बर लगही किरण जी। रवि जी, हाँ। ये सारी उम्र कथस, मैं सात जनम तक तोर साथ निभाए बर तैयार हूँ। अच्छा। हाँ। एक जनम हे तो पहले निभा ले रे बिलई, सात जनम निभा। मर जबे रे घुरघुरी। ओ, तो ते मोर साथ सात जनम तक निभाबे। हाँ रवि। ए किरण, अइसे दिन में सपना मोला मत दिखा यार। अरे इंसान पल भर में अपन रंग बदल लेथे, दुनिया दुनिया का, का से का हो जाथे, अउ तें मोला सात जनम के सपना दिखाथस। हाँ रवि, हाँ। अच्छा, पागल समझे हस? जा, ए सपना कोई अउ ला दिखा, अइसे सपना कभी नइ देखंव मैं। रवि जी, अगर तोला मोर प्यार में भरोसा नहीं हे ना, मैं तो नाव लेके अपन जान दे दूं। ए किरण। कोनो मया मा अलहन हाय रे झन कर जाए ना। कोनो माहुर पी के हाय रे दीवाना झन मर जाए ना। मत मरो रे, तुमन मर जाहू तहन मोला थाना कचहरी जाय ल पड़ जाही। भले 15 महीना दिन लड़ई झगरा हो जाव, फेर झन मरो रे गोलू गोली हो। अरे प्यार करके धोखा मत देना, आंसुओं का तोहफा मत देना, दिल से रोया कोई तुझे याद करके, ऐसा मौका किसी और को मत देना। चलो। बस किरण बस, मोला तोर मोहब्बत के जवाब मिल गे। सच में रवि? मैं समझ गेंव यार कि तें मोला कितना प्रेम करथस। हाँ रवि, बहुत ज्यादा जी। मोला मालूम हे किरण जी, लेकिन ए सचिव ला भी पत्थर दिल के लड़का मत समझबे यार। नहीं रवि। जब मैं तोला पहली बार तोर घर में देखेंव ना, हाँ। अरे याद कर ना वो दिन ला, जेन दिन तें मोला सुंदर सी एक चाय पिला रहेस, याद आ गे? हे, ओ चाय में ना जाने अइसे का जादू डाल के दे दे, मोला तो पहली निगाह में अपन दीवाना बना के छोड़ दे। सच में? सच, मैं तो तोला बहुत पहले के चाहत हंव किरण जी। चुप रे ढोंगिया। ठगाथे टूरी, ठगाथे वो। हाँ किरण, हाँ। अरे ये तो मैं तोर दिल देखत रहेंव कि लड़की मोर बर का कर सकथे करके हे। किरण तोला मालूम नहीं हे, शायद वो कहानी में हे जी। का बात हे? ए, हाँ? मेरे गली में तेरा आना जाना था। अइसे का? हाँ, मेरे गली में तेरा आना जाना था। हाँ। एक तू ही नहीं दीवानी, मैं भी तेरा दीवाना था। हाँ रवि। आँखी आँखी म बात होथे, तही ला त किथे मया के शुरुआत होथे। कभू कछु सुहावय नहीं, कब दिन अउ कब रात होथे। ए किरण, हाँ? सच कहंव यार, जइसे तें हस ना, वइसने मैं भी तोला बेपनाह प्रेम करथंव। किरण, I love you यार। I love you too Ravi. अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो। हाँ, प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो, क्योंकि वो खुद कहती है, पहले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो। ए किरण, हाँ रवि। सच कहंव यार, तोला का पता जी? अरे मैं तोला देखे बर का का जतन करथंव। अरे तोर गली से 50 बार गुजरथंव, केवल एक नजर देखे बर तोला। अच्छा। अरे सीता से प्यार किया तो राम बन गए, राधा से प्यार किया तो श्याम बन गए, और जबरदस्ती प्यार किया तो आसाराम बन गए। ए किरण, हाँ रवि। सच कहंव यार, अब तो ये जिंदगी तोर बिन अधूरा हे किरण जी। हाँ। कसम से, अगर तें मोर जीवन में आ गेस ना, अरे शौक से, खुशी से पूरी मोर जिंदगी, वरना आधा अधूरी। ए। हाँ। तोर बिना अब जीना मुश्किल हो गे हे, मन के कहना अब मोर निंदिया खो गे हे। तोर बिना अब जीना मुश्किल हो गे हे, मन के कहना अब मोर निंदिया खो गे हे। का जादू तैं चलाए वो, का मोहनी तैं खवाए वो, का जादू तैं चलाए वो, का मोहनी तैं खवाए वो, लागी छे तोर गोतिया, ये दीवानी छूटत परान। काबर मोला मारे नैना बान, ये दीवानी छूटत परान। बस यार, एक पल में सारा जीवन भर के खुशी ला के दे देस तें मोला। रवि जी, हाँ। जब तैं मोर प्यार ला स्वीकार करे ना, हाँ। तो मोरो जीवन धन्य होगे रवि जी, धन्य होगे। सच? हाँ। हमने भी किसी से प्यार किया था, थोड़ा नहीं, बेशुमार किया था। हमारी तो जिंदगी ही बदल गई जब उन्होंने ये कहा, "अरे पागल, मैंने तो मजाक किया था।" ए किरण। हाँ रवि। सच्ची सच्ची बता। हाँ। तें मोला जीवन भर साथ देबे ना? हाँ रवि, मैं जीवन भर तोर साथ निभाहूँ जी। अच्छा। रवि, लेकिन एक बात जानना रहिस हे। ज्यादा चिल्लाबे ना तेकर ले जा, बहुत देर हो गे यार, तोला बोलत हंव बार बार। डिस्टर्ब होथे ना। अच्छा, का बोलत रेहेस किरण जी? मोर घर परिवार के बारे में तो तेहा सब चीज जानथस ना? हाँ। अउ अपन घर परिवार के बारे में मोला कुछु नहीं बतास। कइसे बात करथस किरण जी? तोला नहीं बताहूँ त फिर बनही कइसे? बता ना। किरण। हाँ। मोर भी एक छोटी सी दुनिया है यार। अच्छा। हाँ, मैं बहुत गरीबी परिस्थिति में पले बढ़े हूँ। मोर घर में ना केवल मैं अउ मोर बाबूजी रहिथन। ओहो। हाँ जी, मोर माँ तो मोला बचपन के छोड़ के चले गे हे, मैं तो आज तक नहीं देखे हूँ, लेकिन केवल वो हे तो मोर बाबूजी, जेला मैं भगवान से भी बढ़ के मानत हूँ। वो बस अकेला, अउ दूसरा मोर जिंदगी में हे तो केवल ते। बस यही मोर जिंदगी के कहानी हे जी। हाँ रवि। हाँ, हाँ। रवि जी। हाँ। समय ले तो देख, बहुत लेट हो गइस हे लगत। समय? अरे यार, ये तो 5 बजने वाला हे किरण जी, लगथे शाम के समय होवत हे। 5 बजने वाला हे? हाँ किरण। मैं घर जात हूँ रवि। ए, जइसे टाइम बता देंव तो ते मोला छोड़ के चले जाथस किरण। रवि जी। हाँ। अगर इस समय बाबूजी मोला घर में नहीं देखही ना, त गली में खोजे बर निकल जही। अरे हाँ यार, बाबूजी से याद आ गे, जब मैं भी समय से घर नहीं जाऊँ तो बाबूजी मोला भी देखत रहिथे। हाँ रवि। ते भी चले जा, मैं भी जात हूँ किरण, बाय। रवि जी। निगाहों ने छेड़ा दिल का तराना, आज छुट्टी हो गया, कल जल्दी से आ जाना। घर जाना हे भी किथस, अउ जब मैं जाना चाहत हूँ तब फिर से बुला लेथस। अब ये बता, तोर इरादा का हे? रवि जी। हाँ। घर जात हस, लेकिन अपन किरण से फिर कब मुलाकात करबे? वाह रे पुचपुचही, अभी बिचारा घरे चले गे हे, अब कब मुलाकात करबे कथे ले बता। ए किरण। हाँ। जानत हस, हाँ। मैं अभी तोला बताया ना, मैं तो हमेशा तोर साथ रहना चाहत हूँ। हाँ, रवि। पल पल तोला देखना चाहत हूँ किरण। अब बता, मैं तोर साथ मिले बर कहाँ आऊँ, कौन से जगह में, कब का टाइम, सबेरे या शाम के? यही जगह में आबे, लेकिन दिन मा ना आबे, रात बिकाल के झन आबे। अउ रात बिकाल के आए कि मार परिस बता। रवि जी। हाँ। कल कॉलेज जाए के समय में ना 9:30 बजे यही जगह में मिलथन फिर। 9:30 बजे? हाँ। यही जगह में? हाँ रवि। तुमन 9:30 बजे किथो रे, भगवान कसम, काली मैं मुंधेरहा ला के बइठे रहूं। मैं हा तो आधा रात के हूँ रे। अब तो मोला इंतजार वो 9:30 बजे के रही, जब मैं अपन किरण से दोबारा मुलाकात करे बर आहूँ। हाँ रवि। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे यार, टाइम होथे, बाबूजी देखत होही, जात हूँ किरण, बाय। रवि, मत जाना। आ त जान दे ना रे दोखही, काली तहूँच कहाथे का? लइका के जीव खा डारबे का? ए, अइसने मत कह जी, मोर दिल के चानी चानी हो जाथे, हजार टुकड़ा हो जाथे मोर मन के किरण। तुमन तो जल्दी म रहो रे रोगही रोगहा हो। रवि जी। हाँ? जाए बर तो जात हस, लेकिन मोर साथ ला छोड़ तो नहीं देबे ना? अरे वो छोड़ दिही त मैं माइक वाला तोर बर जुगाड़ कर दूँ। ए किरण। हाँ? कइसे बात करथस यार? किरण जी, मेहर एक एक पल में तोला देखे बर तरसत रहिथों अउ ते किथस मोला छोड़ देबे करके। ए किरण। हाँ रवि। मोर मन के भाव ला नहीं समझेस किरण तेहर। अरे मैं तो हमेशा तोर मया में सराबोर हूँ जी, जानथस? हाँ। ये तोर मुंह से केवल एक शब्द सुने बर तरसत रहिथों, बस तोर वही मया के बोली ला। तोर मया के बोली खातिर सुध बुध मैं हा भुला गेंव। बिन पानी के मछली बरोबर तड़प के मैं अधिया गेंव। कच्चा सुपारी वो, चरोता चाही ना, चरोता चाही ना। तोर बोली अउ बचन के, तोर बोली अउ बचन के, ये भरोसा चाही ना, ये भरोसा चाही ना संगवारी।